राग रागनी संगम देख रहे नए पुराने, छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां ने एक बार फेर हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सब सकुशल होंगे अपने अपने घर में। श्री हरिओम शर्मा जी, गांव किलोई, उनके पास से जो पीछे रिकॉर्डिंग हम करके लेके आए थे, उसका एक छोटा सा अंश जो हमने अलग से रिकॉर्ड करा था, जिसमें कुछ अनसुनी या कम सुनी रागनी 2-3 दिन पहले हमने डाली थी, तो उसका काफ़ी अच्छा रिस्पॉन्स भी रहा। और जितने भी हमारे मूल दर्शक हैं, उनने तो कम से कम वो देखा ही है, तो उसके लिए धन्यवाद और बहुत सारी सराहना भी हमारे दर्शक दीर्घा ने करी। बस एक छोटी सी कमी रह जाए है, आगे के लिए क्या रूपरेखा रहनी चाहिए, थोड़ी सी अगर यह जिम्मेदारी ले ली जाए दर्शक दीर्घा के हिसाब से तो ठीक रह जाएगा। कुल मिला के यात्रा सुगम हो जाएगी। आगे के लिए हमने जो है ज़्यादा सोच विचार ना करना पड़ेगा। ये सारा एक काम जो है एक के कंधे पर पड़ रहा है भाई, सोच विचार भी करो, उसके बाद फिर जो भी है अपना चलता फिरता प्रोडक्शन हाउस, उसका जो है वो चीज़ प्रोड्यूस भी करो और उसको एडिट वगैरह करो, बाद में डालो, प्लानिंग करो, बहुत सारी चीज़ हैं। तो मैं ये चाह रहा हूँ कि भाई जो आगामी कार्यक्रमां की रूपरेखा है उसको किस प्रकार से पर्टिकुलरली डिज़ाइन करा जा सके जो कि ठीक रहेगा, क्योंकि प्लानिंग और वो एग्जीक्यूशन रह जाएगा फिर उसमें। तो अब आज आपके स्यामी एक वो कविता है, किस्सा शाही लकड़हारा, बात मेरी पर्चे पे लिख ले, गरीब के मारे का दुख हो। अब यह कविता दादा लख्मीचंद जी की है, लेकिन कई सारे गायक कलाकारां ने पीछे ये पंडित मांगेराम जी की छाप से इसको गाया और चंद्रहास का किस्सा जो दादा मांगेराम जी ने बनाया उसमें फिट कर दिया उसको। तो आज कुछ लोग इसको इधर की कहें हैं, कुछ लोग उधर की कहें हैं। तो वो हमने एक चर्चा का सेक्शन छोटा सा अलग से लिया था, श्री हरिओम शर्मा जी के साथ मैंने डिस्कस करा था। इस विषय के वो अच्छे जानकार हैं, तो उनकी जो पॉइंट ऑफ व्यू है इस चीज़ को लेकर, वो इस छोटे से अंश में, ये टोटल हमारा बना था लगभग 1.75 घंटे का। उसको एक साथ तो मैं डाल नहीं सकता क्योंकि बहुत सारा है, अभी तो पूरा मैं खुद भी नहीं देख पाया हूँ। तो वो पोर्शन आज यहाँ आपके सामने डाल लेंगे। तो ये जो अपना पूरा 1.75 घंटे का जो तैयार कराया था, इसको कैसे कैसे डिवाइड करना चाहिए, जो प्रश्न जिस रूप में मैंने कर रखे हैं, वन बाय वन जिनके उत्तर मिले उनके हिसाब में या कुछ और, तो उसकी भी मैं मतलब प्रतिक्रिया जानना चाहूँगा कि कैसे आप लोग इसको देखना चाह रहे हैं। वो कृपया कर सुझाव हमारे साथ शेयर करो, जो मैक्सिमम सुझाव रहेंगे वो फिर उसको इम्प्लीमेंट करने में हम भी यूज़ करेंगे। राम राम, सत श्री अकाल। अच्छा, एक या बात है जी, या फिर लिकड़ जाएगी दिमाग में, आपने लकड़हारे का जिक्र करा तो मेरे याद आई। हाँ। बात मेरी पर्चे पे लिख ले, हाँ। गरीब के मारे का दुख हो। हाँ। या जो है चंद्रहास के किस्से में पंडित मांगेराम जी की छाप पे मास्टर सतबीर सिंह जी ने खूब गाई। मास्टर सतबीर सिंह गाई। लेकिन ये लकड़हारे की बात है और लख्मीचंद की बात सै। और वा त्रियंती वाली बात है, पर्ची पर्ची कोना, अड़ै हृदय में लिख ले। हृदय में लिख ले, हाँ। हाँ। ठीक है। हाँ। एक बार शुद्ध करके जो है आपके हिसाब से या टेक दोहरा दो, ताकि दर्शकां धोरै भी या बात चली जाए। बात मेरी हृदय में लिख ले। कहवांगे गलतियां में पर्ची तो जरूर लिकड़ जाए मुंह में। हैं, क्यों गाई है ना न्यू। बात मेरी पर्ची में लिख ले, गरीब के मारे का दुख हो। असली शब्द यहाँ है, बात मेरी हृदय में लिख ले। हाँ, बात हृदय में लिखी जाएगी। पहली कली इसकी री, क्यों जन्म दिया माँ सत्यानाशणी, तम लागे गरीब समझ के तासणे। उन्ने कहा, तुम मन्ने दुखी कर रहे हो। बासण आवे में पक ले, फिर चाहे होली की लको। जब आवे में पक जाना, तो इतनी आग बाले, उतना ही रहेगा। हाँ जी, हाँ जी। म्हारा थारा बैर नहीं था गाढ़ा, मेरा डरते के चढ़ गया जाडा। अर ठाडा हीरे ने तक ले, फेर दे हर चाहवे सुख हो। तो भगवान चाहवे जब सुख होगा, नहीं तो ठाडे आगे पार नहीं बसाओगे। जी। थारा क्यों हो रहा या कसाई? हाँ, थारा क्यों हो रहा या कसाई, तुमने जरा शर्म जरा ना आई। भाई चाहे मार पीट छक ले, न्यू के इज्जत में टुको। भाई, या चौथी है फिर। तू तो कह है गुरु मान सिंह ऊपरला दर्जा। मैं पहले मैं ही कह दूं। हाँ। जो हमने सुनी है। हाँ। गुरु मान सिंह ऊंचा दर्जा, लख्मी चंद नहीं कोई हर्जा, यो गढ़ रहा धर्मराज के नरजा। हाँ। फिर वा तोड़ आली लाइन आ जा है, या प्रजा पीछे दबक ले, ब्राह्मण अग्नि का मुख। हाँ, पर ब्राह्मण अग्नि का मुख हो। ते मैं न्यू कह रहा था इसने। लख्मी चंद का, कह लख्मी चंद ऊपरला दर्जा। रह सै हाथ हरी के नरजा। या प्रजा पाछे ते, दो और लाइन नहीं लगाई मैंने। ना मेरे या था मान सिंह का राम भी नहीं है। मेरा तो यो है, कह लख्मी चंद ऊपरला दर्जा। रह सै हाथ हरी के नरजा। या प्रजा पाछे दबक ले, ब्राह्मण अग्नि का मुख हो। हमने तो गाई है न्यू। ठीक है। भाई, बाकी अब अपनी है। हाँ, के बेरा किते कह भी दी होगी, जो न्यू जब के ठा रहा है तो। हाँ। के बेरा न्यू भी कह दी हो। हाँ। कहने का कुछ नहीं बेरा। हाँ। अब एक जो कथानक है ना जो, उसके अनुसार ही चंद्रहासी मिलती नहीं। के कलियों के हिसाब से नहीं मिलती है। वो दो आदमियां ने कह रहा है पकड़ने वाले ने, म्हारा थारा बैर नहीं था गाढ़ा। ठीक है, ठीक है। मेरे डरते के चढ़ गया डाढ़ा। हैं? तो इस प्रकार तो उन डाकुआं ने कहे हो। हाँ, हाँ, ठीक है, वो दो ही जने थे वो डाकू। हाँ, हाँ। विजय सिंह और जालिम सिंह। जी, जी, जी। तो ये साफ बता रहा है ये। ठीक है। हाँ। और वो भाई चेला था उसका, वो भी फिट कर सके अपनी में। कर सके वो भी। भाई वो उसको उत्तराधिकारी है वो भी। हाँ जी, हाँ जी। हाँ, वो भी कर सके है, कोई सी बात नहीं है। हाँ, जो कई तो रागनी की टेक कॉमन लेकिन है। वो कोई बे मांगे रागनी में लक्ष्मी छाप लगाते लगाते भी बता दिया था मेरी है। क्योंकि ये कली है शकुंतला में। मोर असरफी चली गई, नकली दमड़ी धेले रह गए। बेड़े बंद गी रीस करणिया, रंडी भंडेले रह गए। एकांत में बैठ के तप करगे, वह माणस सेले रह गए। गुरु बना के करें बुराई, इसे से चेले रह गए। चेले रह गए। फिर उसने देख के बता है। न्यू कोई है उस लक्ष्मी चंद की छाप काट के। हाँ, उस लक्ष्मी चंद की सीख रागनी। उस लक्ष्मी चंद की सीख रागनी फेर काट ले छाप तले। मतलब न्यू कह दिया उस लक्ष्मी की बनाई मेरी ओड़े यार। छाप उसकी काट के। ठीक बात। सो कर देता वो।